এমিতিয়া ভাগ্য লেখি দেইছ মো জন্মজাত করে কিন্তু নাইকি ঈশ্বর কৌ জন্মর কৌ অপরাধ পাই তুমি মতে এমনি কলবল করে মারুছ মোর দোষ কଣ মোর অপরাধ কଣ এমিতিয়া বঞ্চাই রখিবা অপেক্ষা তোর মতে মারি দৌন কাইকি কোন পাই মারি দৌন প্রেমর সম্পর্করে তো অভিমানর বিষ ভর্তি করে দেই মো প্রেমর সাথীকে মো পাখরু ছড়াই নেল তাপরে भी तब मन शांति हेलानी जे भाई स्वामी हाथ धरी शाशुघर को आसिली जे ताकू भी सही पारलनी संपर्कर श्रीमंदिर आरंभ करने पूर्व तमें मो संपर्कर बंधन में बाधा सृष्टि करदेल कि कहीं ईश्वर कौन पाई हे जगतर नाथ प्रभु श्री जगन्नाथ खाली थरुटिए मते कही दियो खाली थरुटिए मते कही दियो केमिति बंचिबे मु केमिति बंचिबो ये हतभागिनी हस्तिनापुरर लावण्यवती